ए जी हम बाजारे तो जाते बानी सुनी ना कुछ चटक मटक चीज ले ले हम ठीक बा। ठीक है ले ले हम छोला ले ले हम पसंद कर थारा। हाँ जी बहुत ज्यादा पसंद पड़ेला। कुछ को हाँ ले ले आई जान तनी और दीदी लोग सब लोग देखा तन जनो तो कितना भीतर झोरो तन जनो कि देख ला लड़का होके के बेटे नो तो हर चीज मंगा के खाता ही हर चीज मंगा के खाता ही लेकिन का करे जे हमर मन कर ला था खाए के। अच्छा ठीक बा हम लेके आओ थे। हाँ ठीक से जाइए सुनी ना जल्दी आई ठीक बा। जल्दी आओ जल्दी ठीक है बाकी कुछ भी कह हम नहीं की जानते कि सब लोग का करेला हमरा चोट देख के चढ़ते रहे जाते दीदी लोग लेकिन जाए तो ससुरा में कह दिला कि मरद अगर निमन बटे ना तो कौन चीज के चिंते फिक्र नहीं की यहाँ के कितना हमारे से प्यार करेला हमारे एगो चीज एक बार बोल देविला ना तो वो ले वहीं के बटू है चाहे कुछ भी हो जाए चाहे उनके पास पैसा रहो चाहे ना रहो बाकी लेबे करीला। अब का चाहिए हमारा बस हर लड़किन के सपना होके लगे ओकर मरद ओकरा से बहुत ज़्यादा प्यार करो सर यह सपना हमरो रहे आज पूरा हो गई बटुए कसम भगवान अब पेट में के लड़का के और हमारे मर्द के हमेशा सलामत रखस। कहा दीदी लोग का करतन ले जाता कुछ कुछ करवा देवे उसे तो करे कि काम हम मन नहीं करते लेकिन का कर ना करवाए फट गाड़ी में बानी तो कर ही कहीं पड़ी। बताओ बुझा तक और की में नहीं करे एगो लइके होके के बाकी कोई के भइल बाटे गांव जवार में चाहे हमनी के भइल बटुए उतराइल बड़ी आ हमनी के बेरी दीदी जी तनी हइला दी त डांट के बोलत रही कि हमार नहीं खे भइल हम तक कुछ खइबे ना कहीं तोनी के हई खाई के मन करता हो खाई के मन करता ए आदमी जीभ जात करत रे बुनकरा बाप रे बाप खाली एक बार नाम धो दो ना कि दीदी जी हई खाई के मन करता हो पिए के मन करता टप्पे आज तक किन के पैसा रो चाहे ना अनाज बेच खावता लेकिन आवता आ मन तो करता नु कुम पैसे में आग लगा दी आई बताओ ठीक बात है लगा दो आग लगा दो बा कर की लगाई जी बा कहां लेके हम लगाई अगियो काहे ना तू अपने से आग लगाओ ना बिना आग लगेले लग जाई। देखिए दीदी जी मैं जीव जरल बड़े ठीक ना रो थी मत कर तो रो कम कुछ बोल दे बताएं जी ओ करे को मुंह करे के गोले करे के ओके बाजी आ जोन को दे तो हाथे पर हमनी के त कपार पे गोबर रख के छोड़ देत रहनी लइका पेट में रहत तौना पर कुटा का टटू नहीं के मुंह से निकलत ना कि ना करनी वाले लसन तोहनियो के एगो दे दूगो आ जोनी को लइका के हाथ पर नहीं रख तू बेचारा लइका पता बा लइका ऐसी ताकत रहता टुकु टुकु लेकिन एगो दूगो दाना हाथ पे नहीं रखत तो माना कनिया के ना तू ले ले बन उनका दिल तर हम हाथ तोड़ दूं जना जीभ खइबा जना मुंह खइबा मुंह तोड़ दे हम ले ले बता मैं से चुरा के लेके चले नहीं है एगो चोराई रौरथी बटे हमार चुराई ना हमनी कहा के नहीं बनत नहीं पता नहीं के बनात ससुर चोरा के खाम जे हमरा अपन कमीनी पे एथी रहेला गुमान अपन कमीनी पे अगर मरद सही रहले न तो औरतों को गुमान करे में निक लागेला। देखिए अपन मन सच बतिया लेम के होइसे से हो जाता रहेगा अपन भौजी में के हमरा संग रहे के कहिए ना अपन भौजी मरे को त अपन नैयर हम चल जाई हमरा कोन बाप रे बाप नहीं के जेथी रहे के अगर दीदी के बस में रहो ना त लागत कि हवा में लेके एसी बुक करके वहीं में रहती कनिया के लेके रहबे करियो ना लगे के चाहिए एको काम ना होके के चाहिए ना तो दिक्कत हो जाई। बाप रे बताई कि बाप रे जोवन कहती है तवन किन खरीद के आवता पैसा नहीं खे अनाज गेहूं चाउर बेचा जाता कि ना कनुआ के मन रखाई ओकर लाट चोए लगे लेके वाले हमनी के मन ना रहे हमनी के लेके लेके ना रहसन हमनी के अपन मन कचट के रहल बानी जे ताक के साला नून सतुआ ऐसे हमनी के खात रहन जे पियत रहनी जा हो बतावा सब्जी ना बनत रहला होती घर में। देखी दीदी जे जतने करे ना ओतने भूला खेला खियावस निकल जाएगा ना तो पीछे ले भगवान सब के आंख बंद हो सकले भगवान के आंख ना अरे हाय लगे हमनी के हाय दीदी जी ई दिन देखिया नु केहू ना पूछी उनकरा के मुआला पना गंगा जल पियाए खातिर केहू ना आई के करे थी दे भखल बाजी को गंगा जल पियावे जाई आ के कर भखल बाटे हमरा त नाम मोहदय लगे हम मोहदय फाट गल बटुए हमर खुद फटल बाटे हमर नजरी में से गिर गल बानी दीदी जी हम एको बार अब उठे ना दे और कह दिहन कुछ करे कि नु तो हम कह दम करे के बात करी ना तो छोड़ दीही केकर शरीर लागता के पाठा फल बन जा खा के हम छोला मोर खाना पानी ना बनी उनकरा खाए के मन बता खास लगे खाए के मन त मत खास दीदी जी के ये गुमान बनू के भैया जी खेती करतन तब हमनी के खाए के मिलता है ये चीज पे गुमान बन ओकरा खातिर अनाज बेच के आ सकत हूं अनाज बेच के खा सकत नहीं बस इहे अब कुछ नहीं खे तो और का पैसा बा तो सब कुछ बा ना तो केहू नहीं खे चलो हो चले का घर में खाना नहीं खे खाना खइलू है के ना हमरा का जोरी बजी रहे तो ओकरा के दे देली हम बनाई मुने ना हड़ताल पे बने वाला खाना वाला बन नहीं दीजिए हम मजाक नहीं करत तो मैगी बना के खा लेगा अपने भर के बना के खा लेगा दूसरे के ना देखे के मन कर
आदमी जहर मांगा के पियन कहां रे मैगी मंगाई जाए दहो मतलब हमार पैसा तार पैसा नहीं के चल हम खाइम तो तारे के ना खियाई मौसन हो सकेला जब वो करे के करती तो हम तारे के ना करम चल ले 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 कौन से मंगा दे ये न कहां हम ही जाता नहीं लियाई लइका से ठग लिया सन आव जाई ले ले बताओ ये नु कहाला कि दो आंखें करत रही ऐसने गोतनिया जाए ससुई पिलुआ पिलुआ मर तरी पूछेला ना आ आइल बड़ियत करे चल लहसुन प्याज काट ले गन खातिर तो कम से कम बनाए के पड़े का अपन मनवा त माना ले मखनी के मनवा कैसे मानी तो रोई रोई के का जाने का पेटवा इतना दर्द करत आटे नु बुझाते नहीं का करी का ना करी लेकिन जाए तो वो तो बड़की दीदी इतना निमन बानी नु के हमरा के एगो छू के काम ना कर दे बिला ना तो औरी दीदी लोग बानी जना चाहे नहीं जनवाई कि करते रहो पता ना अरे अपने जैसे सबके बुझे के चाहिए उनको लोग लड़का लड़की होके करे तो लोग करत रही जा कनिया ए कनिया हाँ दीदी लो सिंघाड़ा खाइला कहत रहू न के दीदी सिंघाड़ा खाइला मन करताटे त आइला सब बेचाए खाती ठीक न तो यही चलते किन लेनी हो कि हो कैसे भाई एगो नते 7 रुपया के देवे लगल हो सिंघाड़ा बा आ पहले 6 में 5 रुपया के रहत रहे ना ए दीदी लोग कितना हमरा के मानीला काहे छोट बहिन हमार ना हड़ू का देख अगर तू हमरा बहिन मनबू न कनिया तो तोरा हम अपन बहिने पर मानब अगर तू हमरा जेठानी मनबू तो हमू तो देवरा नहीं माने लगम ए दीदी देखी जैसे करेला ना वैसे ही हम करी ना काहे ओहन लोग के हम ना मानी तो हमरा काहे मानी ना देखी हम तो बहिन तो नहीं खे हमार लेकिन ज्यादा के पाके इना रह के लेनु के हमार बहिन नहीं खे मगर भगवान हमार सब सपने पूरा कर देला तब का हम खुदे हम भगवान से कही ना कि हे भगवान जी जैसे हमार छोटकी गोतनी आइल हिया सीधा सपाटा हनियो गुजरी का मजे के रहती सन मिल जुल के कि घर हमनी के स्वर्ग हो जाइते आज एहन लोग के अथी बिस्माधल बाई सन तहरा मान जान करते तो हन दोनों मुंह फुला के बैठे रहते सन का है तो हन लोग के करनिया पर न हम अपना से करतनी का जाने काहे न देख के जरूरत रहतन जे दीदी लोग हम तुम लोग के बहिने समझिला लेकिन पता ना हमरा के दुश्मन काहे समझी नहीं अरे जाए दहो जे जैसन करेला वैसन पावेला हां हो तार दुश्मने नु घर में भरल बन जा आ का खात खून आदम टोकत रहत काहे जी काहे आदमी दुश्मन करी हमनी के दुश्मन बनी का करे के बच्चा बागोनी हम के करे के बच्चा बागोनी जी उल्टा सीधा मत बोला ठीक न रौरा उल्टा सीधा मत करी दीदी जी ठीक बाटे नु रौरा करतनी हमनी के देखि जे करत का हमनी उल्टा सीधा करतनी ऐसे मत बोली बोलनी से दीदी हनी ना का बड़ कोला बड़ का हाई लेक बाड़ी हो इज्जत ले ले के बाड़ी इज्जत का लपावेला काम करतड़ी हो तारा लोग बाऊ जा बाइन जा जी बाइन जा खियाई हाला करे वाला के हाला करे एने से खियाई मोने से नून निहन गल जाई देहे ना लगे नून निहन गल जाई भगवान जी देखा तड़न हां उल्टा सीधा मत बोलो मारब चबाटो से के दिमाग बता रहे हो हस्ती का हो जाए देखे लागल दीदी जी पहले का मत सोचम ठीक बानू हमरा हाथ में देने खिलावल जा घर में खा बचिए जा जरा रानी देख देख जरे ओली घर में डाइन तो काइन तू इते घर के पारो रानी उतरल बाड़ू अब कोई बाटे घर में काहे ओकर खाना नहीं हारता हो खाइला कहे जी कहां तनी हमरे के लेके ना करे है ना होके करे रो का दी हो चाहे ना पूरा है तनी के करवावे खातिर काहे हां काहे ये कर कैसे मुंह बाजी अपना बहिनी के न बोलावत रहू जा बुझाते कि हम दागा ना करम त हम ना बोले बहन के माई के ना बोलम जी आ ना हम करता ही ना रही के हाथ में रौरा आगे रो देख लेम का कम जगह करत ही ना कुहर रखले जान डोम के डागर थी सरापड़ा से डांगर का मरेला जने हिस्सा तो नहीं कइले बौजा ई देख के खाली छटपटिया तैसन कि ओकरा कैसे खियावत रही आ हमनी के नहीं खी देवत आवर ना तुरंत ही बना के सुथनी दे देता घर में सफाई नहीं के होता सिक्का चढ़ा आदमी छोड़ देता टे 4 गो आदमी आई तो देखी तो कही का हां देख घर में बाप रे बाप कहां है देवर जी कहां चुप चुप लेके जाता नी अरे वो बनल रे सिंघाड़ा हमरा बाटे और कुछ नहीं के सिंघाड़ा बाटे के करा खातिन जी मेहरा रुआ खातिन हां तो के करा खातिर जी आ वो भौजाई से चुपे लेके जाता नी भौजाई से चुपे का बात तोरो के खिले बारी बाप रे बाप काल जने राला के भौजाई हर चीज रली आज मेहरारू हो गइल बाड़ी ना सब करा खातिन हमने के तो तीत बानी जा ऐसा बात नहीं खे आगे मंगली आग चलते हम ले ले हां तो मंगले इना के सब करा खातिर लेके आई घर में तो सबे क्यों ना बा के कहीं आदमी बाटे अच्छा मेरे के वाली बाजार थोड़े जाएगा बा एक को बजाई तो ले ले आई बा देख लेनी है देवर जी कहल जला मेहरारू आते ही आदमी बदल जाना लेकिन आपो के देख लेनी आपो बदल गले बानी ठीक नो सिंगाड़ा जाते हैं तो बदलल बनी हम तब का जी बदला नहीं की जी पहले आके हमने के भीरी बहाल चल लेत रहने बतियात रहने आज लेता नहीं
अरे जाई ना, ये कहल जाला कि औरत के बिगाड़े वाली बनाए वाली कुल औरतें के हाथ में होला, ठीक न? मर्द के कैसे चुप चुप लेके चल गई नी? बाप रे बाप, देखी जा आग लग जाओ ऐसा चीज में। हमार भतार नहीं खे, हमारा भतार बानन आवे दी बाहर से, वहाँ के हमरे से प्यार करी ना, चुपे चुपे लाके देखा देखा के हम खाई। हम तो घर में ना, हम बहरिए बैठ के खाई।